सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। निर्वाचन आयोग कोरोना महामारी के देखइत चुनाव नतीजा आवे के बाद जुलूस पर रोक लगा देलक हे। मतगणना 2 मई के होवे वाला है। पश्चिम बंगाल में अंतिम चरण के चुनाव कल करावल जाए। 18 बच्छर से उपरे वालन के कोरोना वैक्सीन लगावे लेल आज से कोविड पोर्टल या आरोग्य सेतु ऐप पर रजिस्ट्रेशन चालू हो गेलक। देश में 24 घंटा में रिकॉर्ड 3.62 लाख कोरोना संक्रमित भेटैलन है। 24 घंटा में 3,265 आदमी के मौत के भी खबर है। अबले देश में कोरोना से 2 लाख से बेसी आदमी के मौत हो चुकल है। बिहार में 24 घंटा में भेटैलन 12,604 कोरोना संक्रमित, 85 आदमी के मौत के भी खबर है। पटना इंदिरा गांधी आयुर्विज्ञान संस्थान के कोरोना डेडिकेटेड अस्पताल बनावे के मुख्यमंत्री नीतीश कुमार दिलन है निर्देश। गाजियाबाद में 70 रेमडेसिविर, 2 गो एकटा मेरा के साथे 36 लाख नगद स्कोडा गाड़ी से पुलिस जब्त कैल। कुंभ मेला में अंतिम शाही स्नान प्रतीकात्मक कैल गेल। महाराष्ट्र के बीड में एगो एम्बुलेंस में 22 गो डेड बॉडी ठूस ठूस के श्मशान घाट पहुंचावल गेल। श्मशान घाट पर एक चीता पर 3-3 लाश जलावल गेल। राजधानी दिल्ली के सुभाष नगर श्मशान घाट पर शेड में एक साथे 50 गो शव के अंतिम संस्कार कैल जा रहा। बाहरे कितने लाश दाह संस्कार लेल लाइन में रखल गेल हल। मदद करे लेल अमेरिका के 40 गो कंपनी एकजुट हो गया। अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडेन कहलका कि जरूरत हल तब भारत हमारे देश के मदद कैल, अब भारत के जरूरत है तो हम उनकरा मदद करा। कोरोना के चलते ऑस्ट्रेलिया लगौलक भारतीय उड़ान पर प्रतिबंध। पाकिस्तानी सांसद जावेद लतीफ पर लगल राजद्रोह के आरोप। श्रीलंका में सार्वजनिक जगह पर नकाब पर प्रतिबंध लगा देवल गेल। रूसी अदालत विपक्षी नेता एलेक्सेई नवली के फाउंडेशन पर लगौलक बैन। गया रेलवे अस्पताल में लगावल जाए ऑक्सीजन प्लांट। पिछला 24 घंटा में गया में भेटैलन 769 कोरोना संक्रमित। मगध मेडिकल कॉलेज में भर्ती कोरोना के 8 मरीज की मौत के भी खबर है। फतेहपुर प्रखंड के मातसी टोना रामपुर में तिलकोत्सव में बार बाला के नाच रोके पर पुलिस बल पर कैल गेल हमला। गाड़ी के शीशा में तोड़फोड़ कैल गेल। पुलिस दर्ज कैलक एफआईआर। गया श्मशान घाट में लगावल जा रहल शवदाह गृह अबले चालू न हो सकल है। 20% काम अभियो ओकरा में बाकी है। बंधुआ रेलवे गुमटी भीड़ बालू से लदल 4 गो ट्रैक्टर मुफस्सिल थाना के पुलिस जब्त कैलन है। और अब कुछ खेल के समाचार। कल खेलल गेल आईपीएल के एगो मैच में आरसीबी दिल्ली कैपिटल के रोमांचक मुकाबला में 1 रन से हरा दिलक। शूटर दादी के नाम से ख्यात चंद्रो तोमर कोरोना पॉजिटिव पावल गेलन है। बीसीसीआई विदेशी खिलाड़ी सभे के सुरक्षित घर वापसी के गारंटी दे रहा है। इयोन मॉर्गन कहलका है कि जब फुटबॉल लीग चालू है तब आईपीएल चालू काहे न रहा। ऑस्ट्रेलियाई तेज गेंदेबाज ब्रेट ली भारत के ऑक्सीजन लेल देलन 41 लाख रुपया के सहयोग। जहां तक मौसम के सवाल है, गया जी के पारा 40.9 तक पहुंच गलक। तैयो आसमान में जब कभी बदली आ जाती है, जहां तहां आंधी चल रहा है, मतलब मौसम में बदलाव हो रहा है। मौसम के बदलाव से बचथिन, साथे साथे कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, बाहरे से घरे अयला पर नीमन से हाथ साबुन से धोथिन। और चली चली अपने सभी के एक बेर फिर से भूलेटन काका के राम राम।